लोग के सभा लागल है, वही में चर्चा होके कि सत्य कहाँ बा, सत्य कब से भइल, सत्य के मतलब का भइल। तरह नारद भगवान की सुनले तो कहले कि का बात बतियावत तर लोगिन, तो कहलो कि हमनी के सत्य के इंतजार करतनी जा कि सत्य बात कहाँ बा, सत्य कहाँ बा। नारद भगवान कहले कि सत्य के बारे में तो पता लगा को पड़ी, सत्य बाटे बाटे सत्य। तो पीड़ा में बजावत नारद वही सभा में विश्वामित्र जी रहले। हाँ आई हमने के केदार प्रधान जी आ गोविंद जी, हमने के बड़ भैया केदार यादव व्यास जी, एगो समय रहे कौन नहीं जानत है जग में, हैं केदार भैया के नाम से झंडा लहरत रहे, एगो समय रहे। आज भी यदि गौनई जौना भाव से बा, केदार भैया अगर एगो गीत गा दी तो हमके औकात नहीं गीत के जोड़ा लगा देवे के, आज भी हमने के मानल जाला। सही बात बा। केदार व्यास जी चलिए वहाँ के फिर नाम से रुपया आई, हम बार बार गोड़ लागो, मैं मंडली के तरफ से बार बार गोड़ लगी रही। केदार भैया से कहब कि तुम अपन आशीर्वाद हमनी पर बनौले रहो, यह भगवान से प्रार्थना करो। ए बाबू तभाव का लागल वही सभा में विश्वामित्र जी रहले। नारद भगवान कहले कि सत्य बा, विश्वामित्र जी कहले कि नारद तू का कहत रह, विश्वामित्र जी कहले कि सत्य बा तो तू हमरे के बतावो। तो नारद कहले कि हम बतावत तानी। जाना बेरा राजा हरिश्चंद्र रहले। हाँ आई सब है, जल्दी आई लोग। फिर से हमरा केदार भैया के नाम पर बहुत बहुत रुपए का आशीर्वाद मिलल, हम बार बार गोड़ लागो। एक बार राजा हरिश्चंद्र जी सपना में अपन राजपाट दान विश्वामित्र जी के दे दिले रहले। हाँ सपने में दे दिले रहले। जब सवेरे उठले राजा हरिश्चंद्र, हाँ तो देखले कि रे हम तो राजपाट सब विश्वामित्र के दान हम दे दिले बानी, हाँ हमारा लगे कुछ रह नहीं गई। ना वही समय पर वही महल में फिर से हमारे ब्याह जी के नाम पर रुपया आई। सब प्रेम हो। ए महाराज इतना रुपया हमरे के मत दे लोगी कि हार्ट अटैक हो जाओ। लेकिन वो स्टेशन पर के बैठल, हाँ। पट्टीदार के बैठल एके बराबर होला, आ संगई संगई कैंसर के भइल, ये तीनों हम देखी न, तीनों हम बराबर बुझी ले। यही के बदनाम करत रहे कि अपना जात भाई के घरे आइल बड़े तो इज्जतियते चली न चली चली कौन अनु चली भाव का लगता। वही समय पर विश्वामित्र जी राजा हरिश्चंद्र के महल में प्रवेश कैला बानी। राजा हरिश्चंद्र कहतानी अरे धन बानिए बाबा, धन बानिए बाबा, अरे तोर सोन दिहनी दुआर, विश्वामित्र जी कहनी कि वो दरवाजा हमाइल बनी, कुछ हमरा के दे दी। तो राजा हरिश्चंद्र कहले कि हे
हे ऋषि मुनि रौरा के तो हम राजपाट सब हम दे दिले बानी कहे से कि सपने में राजा हरिश्चंद्र विश्वामित्र जी का राजपाट दान कर दिले रहले हाँ तो कहले कि कुछ हमरे के दो तो राजा हरिश्चंद्र कहले कि हमारे लगे कुछ बाना हाँ। कहे से कि सब कुछ जब हम दान दे दिले बानी तो हमारे लगे बढ़ले कौन ची बा तो खुद राजा हरिश्चंद्र स्वयं के बेचे खतर तैयार हो गए कहले कि हम दान दे लेकिन वह एगो डोम के घरे जाके बेचाई रहले हाँ वही ना दिया जाए तो वही में बोला जाए 10 बेर आवने राजा हरिश्चंद्र जन पत्नी रहली तो देखली कि जब हमार पति भी बेचा गईले हाँ तो जकरा घरे उ नौकरी करत रहले वही घरे जाके इहो लगली नौकरानी बन के काम करे खतर कहानी हमारे यही जर रहता आ तनी लाइदारी के भाव देखी लाइदारी गोले है कितना नीमन